इस घर नै बिगाड़ के छोड़ेंगे। रहन दे माँ, संस्कारां की बात तो तू करे ना तो बढ़िया रहेगा तेरे खातर। हाँ ए, तू के हो सै? तेरी माँ नै भी न्यू बोल्या करदी, तमीज तै बात करया कर। मेरी माँ क्यों जा है, तू उरै तै डट ले नै। ये तेरी माँ के लखण दिए ओड़े सैं जिब तू स्यामी बोलै मेरे। मेरी माँ तै ना जा पहली बात तो। खुशी। ना खड़े नाचोगे थम। के कर देगी? तो ये मेरी माँ तै क्यूकर जाण लाग रहे हैं? फिर आराम से भी बोल सकै, कितनी बार कह दी। तू। मैं बताऊं के? के बताओगे तुम? घणी लाड चाह तै ब्याह के ल्याई थी, घर में कोढ़िया कोनी करवाऊं। जब ढंग तै रहणा सै तो ठीक सै, अर नहीं रहणा सै ना तो वा बता दे, भांड्यां नै बाहर मारूंगी बगा के। हे भगवान, आजकल तो पढ़ी लिखी बहू इसी आवैं सैं, ना गोबर गोस्यां का बेरा, ना ठाण बारण का बेरा, डांगरां का काम करके तो राजी ए कोनी। न्यू कोनी माड़ा थोड़ा डांगरां का भी सीख ल्यां। ये दो चार अक्षर सीख ले सैं तो के जुलम हो गया? काम तो घर में सारे जरूरी है। दूध दाध पीण नै तागर रह सैं, दूध चाहिए नीकड़ू आजकल की बहुआं नै। ले, गोसे जचा दिए, चाट और भेज दियूं सूं। घेर में तो आवै ही कोनी कोई सी भी, ना बडली आवै, अर मैं कर ल्यूं तो ठीक सै, ना तो टाल ही सै। बेच दूंगी एक आधी भैंस नै, कितना खांगी दूध दही देखूंगी। क्यों दुखी हो रही माँ इब्बे तू? दो दो बहू आ री तेरै, बता। ए बेटा। आप कर लेंगी। आजा बाहर नै, आजा। मन्नै भी देखण आया था, माँ क्या बढ़ रही है, माँ बेरा कोनी सारा देखा पर ना। बेटा, चाहे तो बोल्या दही चाख ले, अर चाहे भाई नूण का पाणी पी ले, मेरे गैल तो वा बण रही सै, भीत म्ह आंगली दे राखी सै। जै काढूंगी तो भी छुलेगी, ना काढूंगी तो भी छुलेगी। बेटा, बात न्यू सै, पढ़ी लिखी बहुआं का चाह था मन्नै, हैं, अर पढ़ी लिखी बहू ले आई, तो भाई ये तो मन्नै ही करणे पड़ेंगे डांगरां के। थमा तो माँ दे, मेरी गलती ना बताइए। ना बेटा, तेरी गलती कोनी। हाँ। बेटा ताईं घी दूध खुआया ना, तो न्यू पाल राखे सैं, कति गच बणाए राखे सैं। ये देख्या? तो माँ कमाऊ हो रहा है। और आड़ै गेर दे बेटा, या सानी भी आपां नै माँ बेट्यां नै काटणी सै। के करूं और माँ? गोबर काट दिए बैठ के ना, ले, ले। अरे बेटा, उड़ै गेरया और या भरोटी पाड़ के मैं ठा ल्यांदी। माँ, ठीक सै। इसका क्या बिगड़ गया माँ? क्यों बिगाड़ा तू इन्नै, न्यू कह मैं ठा ल्यांदी। ये बेटा, दूध धरया सै, एक लोटा दूध का पी लिए, देख काम करके आया सै। भाई नै ले लिया यार। चूरमा भी बणा राख्या है, दोनों भाई खा लियो। हैं? ठीक सै माँ। खाओगे तो तेरे राज में खा लिया है, बहुत देखे घुमाओगे परांठे। माँ मर्दी है, सारी भैंस बेचेंगी बेटा ये ना राखें भैंस बास। हाँ, खा लियो इब। बचपन का खुआयोड़ा सै, तो आज दिखाओ सो ना। या तो सही, माँ, खायोड़ा। माँ, मैं न्यू कहूँ था। हाँ बेटा। वो पैसे दवा दे एक बार भाई तै मन्नै थोड़े। हे बेटा, तेरा और तेरे भाई का किसने बांट्या? मेरी रिश्वत की तो कोई जरूरत है कोनी बीच में। कॉलेज में जाणा है ना, वो फीस देणी है किताबां की लाइब्रेरी में। कोई बात ना भाई, तन्नै नाटै कोनी। ले जाइए, कोई दिक्कत नहीं। मन्नै पूछण की तो जरूरत है ना अपणे घर में। अर दोनों भाई इसे प्रेम तै रहो सो बेटा, मेरा तो स्वर्ग में बास हो रहा है। तेरे तै कह्या बात है ना, 1000-2000 फालतू दे दे फिर तो। इसका भरा कोनी, कितने दे दो, सारे उड़ाणे हैं ना। ना बेटा, खराब कोनी करे, ठीक पढ़े सै, नौकरी लाग जाएगा ना, तो एक दिन तू ए न्यू कहेगा, "ए माँ, मेरे भाई नै सेहड़े कर दिए।" हैं? या तो सही माँ। सब तै बड़ा सुख तो यो हो सै बेटा, सुख शांति प्रेम हो ना घर में, तो चटनी गेली रोटी खा ले ना, वा भी घी बरगी लाग्या करे सै। चलो फिर। चल फिर। आजा माँ। चूरमा याद करे आपन। हाँ, जाओ खा लो। दही चूरमा। देख, मेरी तो राम लखन बरगी जोड़ी दी सै भगवान नै दोनों बेट्यां की। हे मालिक, इनकै जिंदगी लगाइए, मेरी भी इनकै लगा दिए। कितने प्रेम तै रहैं सैं, अर इनका प्रेम बणाइए राखिए। बाळक हो तो इसे हो, मैं तन्नै कहूँ, हर एक घर में एक एक बाळक तो जरूर दिए, माँ बापां का सुख हो जाए बस। जां सूं, मैं धोरै बैठ के खुआऊंगी, जिब उनकै घणा लागेगा। डांगरां नै जोहड़ नुहा ल्याया, बेरा ना कित बड़ री है आज, दिखी कोनी है सवेरे की। के बड़बड़ाण लाग रहा है एकला? के बड़बड़ाऊं सूं, तेरी बाट देखूं था मैं, बेरा ना कित जा रही सै। तन्नै बेरा ए सै, इस टेम बाळकां का रोटी टुक्क का टेम हो ज्या सै। उन्नै माड़ा चूरमा दे के आई सूं, दूध दाध दे के आई सूं बाळकां नै। वो विक्की तो जागा कॉलेज में, अर वो भी अपणा काम पर जाएगा। चल ठीक करे यो काम तो। तन्नै किमे खाया पिया के नहीं? अक सवेरे की न्यू ए हांडै है औलादां चक्कर में। किसी बात करे सै, कदे आज ताईं मन्नै रोटी तेरे तै पहले खाई सै, दोनों कट्ठे खा लेंगे। वो तो खा लेंगे, लेकिन अपनी सेहत का भी ध्यान रख्या कर। बतेरा राखूं सूं, अपणे क्या की कमी सै? तड़कै एक दही का कचोळा पी लिया था मन्नै। ना ठीक सै, खांदी पींदी रहेगी तो ठीक रहेगी। कमावां क्या खातर सां? बस, अपणा मौज सै भगवान की दया तै सारी चीजां की। अच्छा, एक बात बता। हाँ, बताओ। अपना यो विक्की कॉलेज में जा सै, एक आधी बै गेड़ा भी मारया कर। बालकां की आजकल संगत बिगड़ जाणी, वार ना लागदी। मैं इतना बड़ा आदमी जांदा भुंडा लागूंगा। मन्नै कुलदीप तै कई बार कही है, मखा भाई कॉलेज कानी चक्कर मारया कर। ये बहुत बड़ी उम्र में कॉलेज में वो बालक मजाक उड़ावेंगे, भाई ताऊ के खातर हांडै कॉलेज में। एक बात बता स्याणा, वा कहावत सुणी सै ना मन्नै, बिना बाप का बेटा बिगड़ै, बिन माता की छोरी, हैं, बिना भूमि जमींदारा सूना अर बिन बालम की गोरी। बाप की दाब हटाणी नी चाहिए। तू जींदा जागदा ये बात करण लाग रह्या सै, अक मैं कॉलेज में ना जा। बात सुण, बाप की दाब न्यारी हो सै, अर भाई ये तो यार दोस्त की ढाल रह सै। बात तो तेरी स्याणी है, कोई बात नहीं, मैं एक आधी बार चक्कर मारया करूंगा। न्यू कहा करै स्याणा, माँ बाप तै सेफ औलाद कित्ते ना होंदी, हैं? अर थोड़ी सी दाब तेरी लागेगी ना, ये मेरे ऊपर तो इतने वो हैवी हो रहे सैं, क्योंकि मैं इतने लाड प्यार करूँ सूं, मन्नै क्यां ना सारी बात बतावेंगे। अर ये संगत इसी खराब हो रही सै, बालकां की बीड़ी पीवां सैं लुक लुक, हुक्के पीवां सैं, अर कोई नशे पत्ते आला धोरै बैठण लाग गया ना, तो आपां नै मुश्किल हो जाएगी। कोई बात ना, अपने दोनों बेटे इसे कोनी लागदे, बढ़िया बालक सैं, सारी चीजां ज्ञान सै, लेकिन कॉलेज का माहौल इसा हो रहा है आजकल। बात तो तेरी भी ठीक सै, लेकिन मैं चक्कर मार आऊँ, चिंता ना करे तू। गलत बालक चाल जाएगा ना, वो आपां नै आके न्यू थोड़ी ए बतावैगा अक मैं इस लाइन पर चाल गया। संभालना अपना फर्ज सै। कोई बात नहीं, चिंता ना करे, जा आऊँगा मैं। आ जा, इब रोटी खा ले, मन्नै भी भूख लाग रही सै। चल, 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 मन्नै भी भूख लाग रही थी, तन्नै तो कह दी, मन्नै कही कोनी। आ जा। चल। ओहो, सैनी, आज तो इसा बढ़िया चूरमा बना रखा था, पेट भर गया, नीत नहीं भरी। मेरी माँ के ढाल बनाण लागी कत्ती चूरमा। अच्छा, मखौल करणे छोड़े कोनी, इतने साल हो गए चूरमा खांदे नै, आज माँ याद आई सै। आज तो न्यारा ज्ञान आया, तन्नै बताऊं मैं बात। सीखे तो थारी माँ पै सै ना। चलो, अच्छी बात सै, म्हारी माँ भी याद आ गई इस बहाने। ठीक सै, देखे वो डांगर घाम में सै, छाया में बांध आइए। ठीक सै, मैं जा हूँ। ओहो, चूरमा भी घणा खा लिया यार, पेट आफर गया कत्ती। पाल दिया, मोटा कर दिया खो खो चूरमे। फ्रिज में बड़ी रहा कर, 70 बार कह रखी, जाली में टेक दिया कर ये चीज, सेधै फ्रिज आली। दूध है यो, खराब हो जाएगा जाली में टेक्या तै। ठीक सै, चल। वो विक्की आ लिया कॉलेज में तै? ना, इब तक तो आया ना था। के बात? कि मन्नै उसतै काम है, एक बार आ सके, मैं तो मिल लेगा। ठीक सै, बता दूंगी। उधर कौन तू भी नहीं? क्या हो गया भाई? कै बार कह रखी, हेलमेट ले जाया कर। हेलमेट लगाया भाई, बाल बूल खराब हो जाए। रोपणा लुक जाएगा ना फिर, हाँ। है ना? और कुआं सिर जाके लगा ना रोड पे, तो खुल भी जाएंगे बाल भी और सिर भी। कोनी लागे भाई, आराम तै चलाऊं भाई। वो रुपये दिए थे, फिर बता भी दिया कर आगे, भाई इतने लागे, इतने बच रहे हैं कि मैं। तो 4000 रुपये दिए थे भाई। तो कसम 4000 की किताब आई के? 2500 रुपये तो उसमें भर दिए थे मन्नै जाके लाइब्रेरी में। हाँ। वो 500 रुपये का इसमें फुल करा ली टंकी आ। 1000? 1000 रुपये जूझा समझ लग गए। बता दिया कर भाई, नू हकाल ना माँ बाबू भी रखे कहेंगे, तन्ने भी गाड़ी रुपये दे देंगे। भाई, किसी बात करो, बिगड़ू बागड़ू कोनी मैं। काम तो जाना, काम तो आना, बेफालतू कितने बाहर का माहौल अलग है भाई, यार घर का माहौल अलग है। जा मारे कहूँ हूँ, आजकल संगत इसी है, पर कल ना माँ बाबू को बट्टा ना ला दी, कदे ऐसा काम हो जा कोई। भाई, विश्वास कोनी के तमने मेरे ऊपर? विश्वास है, लेकिन फिर भी कहना फर्ज बना बड्डा भाई। टेंशन ना लो, ऐसा काम करूँगा, सारी जिंदगी नू कहोगे, "हाँ भाई हो तो ऐसा हो।" बस तो यही चाहिए। तो इब कित जाने की तैयारी कर दी इस टाइम? कि मैंने वो डांगर आला में जाऊँ था, मजा रही उड़े। अच्छा। मैं देख लूँ कि मैं करवा दूँ थोड़ा बहुत। ठीक सै। ठीक सै, रोटी राटी खा ले। यो के था? डरा दी और। के कर दी भाभी रे? किमे ना, बर्तन धोए थे, वे धरे हैं। अच्छा, ले बैग धर दी मेरा भीतर। और रोटी राटी बना रखी है? बना रखी है। के बात, इब्बे खाणी है? अक बाहर तै खाया है किमे? भाभी, के खा के आऊं था? एक जूस का गिलास पिया था बस, जद्दे तो रोटी कही आते ही। फिर किमे बाहर का खा लेते, किसी ने मना कर रखी है के? मेरे तै बता देते, मैं चूरमा बांध देती। इतना प्यार दिखावे, चुपचाप धर देती बैग में उस टाइम। ठीक सै, तो आगा सी बना दिया करूंगी। इब ल्या दूं के रोटी? ल्या दो। ठीक सै, ल्याऊं। देख, मेरे खातर तो टाइम कोनी, और भाभी गैल कुकर बतलाण लागा था हंस हंस के। ठीक है, किन्ने क्यों पाड़न लाग रही है? और क्या करूँ तो, तेरे धोरै तो है ना टाइम, तू तो और क्या बिजी रह है। के बात सै, किसी बात करे खुशी? ये भाभी गैल दांत पाड़न लाग रहा था, जा, उठे बैठ जा। तेरा दिमाग चालेगा के थोड़ा बहुत? तन्नै बेरा भाभी माँ के समान होवै है, उल्टी बात करण लाग रही। हाँ, वो तो मन्नै सब किमे दिखण लाग रहा है। तेरा भाई भी दिखै, तेरी माँ भी दिखै, तू भी दिखै, तमने माननी तो है ना मेरी। तेरा दिमाग चाल रहा है के थोड़ा बहुत? बेरा नी लुगाई के दिमाग में के चाल रहा है, मेरे तो समझ में कोनी आवे। सोचती कोनी के बोलूँ। अर मैं कहूँ था भाई नै मेरा परथा ना करवावे, ना ल्या के धर दी बन्नो। अंकल। हाँ बेटा। इसी औलाद भगवान सारां नै देवे। बढ़िया दोनों भाई रहे हैं, टेम पै आपने ब्याह दिए, बढ़िया हो रहा है। बेटा, सब परमात्मा की गांव में भाइयां का बढ़िया नाम सुना है, अपना भी दिल खुश होया है। अच्छी बात सै बेटा। हाँ अंकल, इसे बच्चे हो गए। अच्छे बालक सैं जब तम तारीफ करो बेटा। हाँ। हैं? ना तो इसे कोनी तो मेरे धोरै बैठे कोनी पांदे तम। वो उसके रहे रामधारी के पीछे पड़े रहे, बता। अरे बेटा। गांव में कदे कोई कुत्ता मुत्ता, कोई किमी कहे, बता। बेटा, संसार सै। और अपन टाले नाम हो रहा है, म्हारे छाती चौड़ी हो, बता भाई, आई सुन के। ठीक सै बेटा, भगवान टाइम पास कर दे, वो है बहुत। ना बढ़िया अंकल। और? हाँ, आ गया भाई विक्की? हाँ, वो। आ जा बेटा। ले अंकल, भाई आ गया, चल रहा है, थोड़ा काम है करना है। ठीक है बेटा। ठीक है। ठीक है, ठीक है वैद जी। ठीक है अंकल जी। आ जा रे, चक्कर मार जा रे। हाँ, मार दे अंकल जी। हाँ, ठीक। भाई, खड़े हो लो। बैठ जाओ उठ के एक बार। सुन ले रे, ये क्या है भाई? आलकस खंडाई रखा सारी बार, बेरा नी के हो रहा है। मन्नै भी नींद आण लाग जा है। बोरी ले रहा हूँ आलकस के बाबू मैं, सारी आड़े गेर दी खाट पे। किसी बात करे है। भाई, मेरी बात सुनो तुम। सुना। मेरा हो रही है टेंशन बेफालतू में। वा क्यां की भाई? क्यां की भाई, सारा दिन कॉलेज में पढ़ाई करूँ हूँ, घर नै आके न्यू सोचूं ले थोड़ी बहुत देर रात नै पढ़ूंगा, तो घर नै बड़ते फिर उसकी खुशी के लक्षण तमने बेरा ए है, वो आंदे फिर कहण लागी मेरे तै आज। क्या बोली? बोले गई थी, तन्नै टाइम कोनी मेरे खातर, ते तो भाभी तै हंस बतलावे है, ये है, वो है, बेफिजूल की बात करे है भाई। ओ खसम, ये पंचायत तो तन्नै धणी बीर नै बैठ के करनी सी, हम के करां, न्यू बता। भाई, मैं थारे तै कहूँ था, मेरा परथे परथे ना करवाओ, तम मन्नै मानो कोनी भाई, मन्नै कही थी मेरी पढ़ाई पूरी हो लेण दे। तो मूर्ति बनवा द्यां तेरी, ब्याह तो करना है यार, आज नहीं तो एक साल पाछै। तो भाई, एक साल बाद, 2 साल बाद कर लेंदे, कम तै कम नौकरी तो लाग जांदा मैं। साले पढ़ दे, अरे टाइम आवा जब नौकरी भी लाग जाएगा। तो बाबू, ये रोज की कलह कोनी मेरे पै सहन होवे। सही है भाई। तेरी माँ नै कहूँगा मैं, समझावेगी। ठीक होगा बाबू। तो बेटा, और अरे के बैठ दी तन्नै भी, धणी बीर की छोटी मोटी किसके घर कोनी होंदी। अरे समझाण का फिर भी फर्ज है बेटा, बड्डा स्याणा। समझाओ ना, वो करे कोनी, या समझदार हो तो। और जो करे वो समझे कोनी। ठीक। तो बेटा ना तो मेरा भाई पढ़ाई में दिमाग लगेगा, घर नै ये कलह रही तो, या तो मन्नै बाहर छुड़वा दे किते, मैं बाहर पढ़ लूँगा अपना आराम करके। बस। प्यार प्रेम तै रहो भाई, किमे कोनी, तैं बता उसनै। ठीक। कोई ना, कह दूंगा, मैं भी कह दूंगा, बोड़िया नै कह दूंगा, बेटा ध्यान तै रहा करो अपना घर में, समझा ना? ये छोटी छोटी बातां में किमे आणी जाणी कोनी। तम न्यू करियो, एक बार भाभी नै कहियो कि मेरा भाभी की समझ ले थोड़ी बहुत। चलो, कह दूंगा भाभी नै तो मैं, ले। मैं बदल लूँ कपड़े कापड़े। ठीक सै, जा। आके बैठा भी कोनी था, उस तै पहले शुरू होगी। कोई बात नहीं बेटा, इतनी टेंशन नहीं करया करते। आई खुशी, काम कर लिया बेटी? माँ, काम कुम मेरे तै कोनी होवे। हाँ, और के तन्नै शीशा में जड़ाण नै ल्याए सां बेटा, काम तो करना ही पड़ेगा सासरे में। तो माँ, घर का कदे वो थोड़ा है? तू न्यू देख, तेरी जिठाणी कितनी समझदार सै, सारा घर का काम करण लाग रही सै, अर तन्नै सुत्ती नै भी ना जगावे। अच्छा, घर का काम भी मैं ही करूँ और नाम उसका करण लाग रही। क्यूं तू बात करे माँ, बुढ़ापा में आके तू? ए बेटी, मन्नै तो दोनों ए बहू प्यारी, दोनों ए बेटे प्यारे सैं, मैं क्यां की दो बात करूँ थी? दो बातें करण लाग रही है माँ तू। ना मैं काम करूँ, तू नाटण लाग रही, साफ सीधी नाटण लाग रही है। अरे बेटी, काम करदी हाणी माड़ा ना होया करै सै। माड़ा मैं तो हो ही जाऊँ माँ। के बात होगी माँ? ए बेटी, के बात होवे थी? देख, इसकी बात माड़ी माड़ी सै, हैं? दोनों भाण रल मिल के रहा करो, सुथरी लागो। जीजी, थम इसकी तो माड़ी रे। तन्नै शर्म आवै सै? चा पीण के लक्षण कर राखे हैं मेरे खातर। एक खुद तो पिड्डा पे बैठी, मेरे तै भी देश का है। तो कुर्सी नहीं थी, सरका लेती। अर जे तन्नै चाय पीणी सै, तो जाके लिया। देख ले माँ इसनै। मन्नै दोनों दिखो बेटी, बात सुन, तू छोटी सै अर छोटी बन के रह, मेरी सासू बनण की कोशिश ना करे। माँ, मैं ना सासू बनती अर ना मन्नै शौक। हाँ ए, या कितनी समझदार बहू सै, तू तो मुड्ढा पै जची बैठी सै मेरे स्यामी, अर या किन कान कायदे देख कितने करे सै। हाँ, वो तो दिखण लाग रहा, घणे करे कान कायदे तो। तेरे सारी हाण मन में के चाली जा सै, वो साची बता दे ना मन्नै। मेरे के चालै था माँ, जो थम दो बात करो ना, मेरे या सहन ना होती। फिर सिर पे क्यों चढ़ रही है? आराम तै भी बोल सके है। क्यों, थारा आराम तै बुलाणा लखन कोनी? देख ले माँ, समझा ले इसनै। बेटी, जितने लाड करूँ सूं ना, अर जितनी सर पे बैठा रखी सै, धरती में मार जाणू हूँ मैं। आगी समझ में? अपणा होश हवास में घर में रह, सुथरी ढाल रहणा सै तो वा बता दे, अर ना रहणा सै ना तो मैं छोरा आगे बता दूंगी सारी बात। बता दे फेर, के करेगा तेरा छोरा? आई छोरा आली। हाँ ए, मन्नै कैक साल हो गया एड़ी नै, आज तक मैं ना बोली माँ के स्यामी। अर तेरी तो जबान ही तर-तर बहुत चालै, रुकती ही ना। बेटी, ये तो सै संस्कार, अर मेरे भी इब तो याद आण लागी बात, अक ये मेरे लाड प्यार सै ना, इस घर नै बिगाड़ के छोड़ेंगे। रहण दे माँ, संस्कारां की बात तो तू करे ना तो बढ़िया रहेगा तेरे खातर। हाँ ए, तू के हो सै? तेरी माँ नै भी न्यू बोल्या करदी, तमीज तै बात करया कर। मेरी माँ तै क्यों जा है? तू रहते डट ले ना। ये तेरी माँ के लखण दिए ओड़े सैं जिब तू स्यामी बोलै मेरे। मेरी माँ तै ना जा पहली बात तो। खुशी। ना खड़े नाचोगे थम। के कर देगी? तो ये मेरी माँ तै क्यूकर जाण लाग रहे हैं? फिर आराम से भी बोल सकै, कितनी बार कह दी। मैं बताऊं के? के बताओगे तुम? घणी लाड चाह तै ब्याह के ल्याई थी, घर में कोड़ियां कोनी करवाऊं। जब ढंग तै रहणा सै तो ठीक सै, अर नहीं रहणा सै ना तो वा बता दे, भांड्यां नै बाहर मारूंगी बगा के। जा कर लिए तेरे पक्की में हो। ए माँ, कह दिए तेरे बेटा नै। रहण दे, आराम तै समझा देंगे इसके, इब्बे समझ में ना आवे। बेटी, बहू कोनी, यो नारद मुनि आ गया घर में, हैं? ये मेरे बेटे कितने प्रेम तै रहवैं, हैं? थारा सुसरा तमनै कदे सुत्तियां नै जगावै ना, कदे किमे फरमाइश करै ना, हैं? कितना प्यार प्रेम का परिवार सै अपणा। अर या तो बेबे हमाला आगी, हमाला। कोई बात ना माँ, समझ जाएगी। ले पैर दबा दूँ थारे। बेटी, मेरे पैर दबाणा तो टाल कर दे, वो दूध आला आरा लगा दे, दूध पाट जाएगा। वो तो भूल ही गई थी माँ, इब्बे लगाऊं सूं। जा, या कोनी करै किम्मे भी। अर आज छोरे नै आण दे विक्की नै, समझा लेगा तो ठीक सै, ना समझा लेगा ना ते मेरे तै बर्दाश्त कोनी, मेरे स्यामी बोलै। मैं गलत कर ना रही घर में, मैं सुख शांति चाहिए मन्नै, मन्नै नारद ना चाहिए। कर दिया के पाणी गरम? हाँ, बस काम काम खातर याद करिए तू, तन्नै नू ना बेरा घर में होण के लाग रहा है। के होण लाग रहा है? क्यों इतनी ताती हो रही है? बात के हो रही है, नू तो बता। क्यों, तेरी माँ तै तू कह नहीं सकता, कितनी तू बात करण लाग रही वा। मेरी बात सुन, माँ के बारे में ना फालतू बात नहीं सुनूंगा, समझ गई है ना? हाँ, तेरी माँ जो मेरे गैल करे, तन्नै वो तो दिखता कोनी। मन्नै मेरी माँ का बेरा है, मन्नै सबका बेरा, कौन के करे, कौन नहीं करे, समझ गई ना? के बेरा है तन्नै? जब भी तो फुट्टे ओड़ा ढूंढ में गेर दिए, वे खुद तो अपने बेड बाड़ वाला कमरा में रहे, अपने तो खाट दे रखी है खाली। अरे तो ढूंढ तो एक ए सै। फिर सै तो। के बात होगी भाई, क्यों रोला मचा रखा है? के बात होगी भाई, ये सारे काम तमने करवा रखे, मन्नै थारे तै कही थी भाई ना कराओ, मेरे फिर वाए बात याद आ जा है। के है? देख लो ये तमाशे। के तमाशे कर दिए, सही कही है। बोल ले ना ज्यादा। अरे छो ना करे भाई, के बात है, के कह, नू तो बता, के दिक्कत है? के कह, बेफिजूल की बात कहूंगा, तन्नै तेरी माँ कोनी दिखती, के करे मेरे गैल? बेफिजूल की के कह दिया, के बात कही है? म्हारै तो वो फुट्टा ओड़ा कमरा दे दिया थमने, थम खुद बेड आला कमरा में रहो हो। भाई, एक काम करिए, रोला माँ! अरे सुन। माँ! डट जा एक बार। आइए एक बार। यार, माँ नै क्यों बुलाओ खामखा? और रोला बढ़ेगा। मैं नू कहूँ भाई, वो कमरा ले ले मेरे ला, ठीक सै, आराम इसमें रह लेंगे यार। क्यों आपस में रोला करो था, छोटी बात सै। भाई, कमरे का के वो था, और रात में सोणा सोणा पड़ा है। बालक सै, फिर भी के बात है, मन में तो कोई बात कोनी। माँ, के कर दिया इसा तन्नै? या नू कह, तेरी माँ नै देख ले, तेरी माँ नै देख ले। ए बेटा, मन्नै तो दोनों बेटे बराबर अर दोनों बहू बराबर सै। मैं के करूँ थी? अरे मन्नै और के दिखै है? मेरी तो सब तै बड़ी पूंजी मेरी औलाद अर मेरी बहू सै। तो इसे बिना डांट ले ना फिर। रहन दे माँ। बेटी, झूठ कम बोल्या कर तू। मेरी बात सुन, तेरे मन में किस चीज का प्रति या भावना सै? तन्नै के चाहिए सै, तू मन्नै बता, तन्नै मैं दूंगी। रहन दे माँ, के देगी तू? भूखी मरै है या? अर के कमरा कमरा थम तो रहन दो। तो बोल ले ना, मेरे पे प्रसाद ले लेगी। ना बेटा, डट, बात सुन। बस मारन तै अलावा थम ना आता ना किम्मे भी, और माँ की वजह तै होण लाग रहे हो। नाचण लाग रहे थम, ना बोले। विक्की, मारे ना। बेटा, डट जा, मारो ना। न्यू ना बण्या कर। हाँ, पिटवा के कह दो, थम मारो ना। ए बेटी, हाथ जुड़वा ले। देखे, गाम में सै ना, बहुत घणी इज्जत सै तेरे सुसरे की, पंचायती माणस सै। जब कोई बाहर सुणेगा ना, अक इनका घर में ये खोड़िए हो सै। बेटी, म्हारा तो मरण हो जाएगा। तन्नै किमे चाहिए ना, तू मन्नै बता, तन्नै मैं वो दे दूंगी। तू न्यू कर, भीतरले कमरे में सो जाया कर। हाँ। और बेटी, तुम उसमें सो जाया करो। हाँ माँ, कोई बात। ओ तो रहा माँ मरण, सारा गाम नू कह है कि कुलदीप बरगा अर विक्की बरगे भाई कोनी। और आज देख लिया, एक देवी ना के कराण लाग रही है। सारा दोष मेरे पे ना धरो थम। ठीक सै बेटी, तैं जुकर राजी रहेगी ना, हम तन्नै उसे ढाल राजी राख लेंगे, राड़ ना करो बस। हाँ माँ, राड़ भी मैं करूँ, तू करे है, तू है इस राड़ की जड़। भैया, तू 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 ना करे तै। भाई, कोई बात ना, आराम तै समझा रे बात। लुगाई का मार दिया, भीत का मार दिया, के फायदा है? तो माँ, या तो इसने समझा लो, इन्हें सीधी कर दे, नहीं तो मैं सीधी करूंगा ना, फिर ढंग तै होगी। बेटा, तम राड़ ना थम नू ना सोचो, सुन्नी हूँ, मेरा भी माँ बाप है। मैं है ना, तन्नै जान तै मार दूंगा। और मान जा यार, कोई बात बेटा। ना, बड़ा छोटा मान भी लिया किसी की। मन्नै इसे संस्कार कोनी दे रखे मेरा बेटा। माँ, हाँ बेटा। सामान है ना अपना? हाँ। बाहर लगाना सेट कर ले सारा। अरे इन्हें दे दे। बड़का दे कम। भाई। ठीक सै। ठीक। किसी बात करण लाग रहे हो तुम ये? यार, तू समझता कोनी बात, अपनी बात अलग है भाई, लुगाई एक बात अलग हो है। आज या कमरा की कह है, कल नै या फिर घर की कह होगी, फिर या प्लाट की कह होगी, फिर या डांगरां की कह होगी, सब किमे अलग-अलग कर दोगे के तुम? इसा माड़ा मन क्यों करता यार, तेरे तै बढ़िया थोड़ी है, फिर दे देंगे सब किमे, बता। भाई, टेंशन ले। मन्ने कोनी चाहिए किमे भी, ना मन्ने इसी लुगाई की जरूरत, इन्हें भेज दो, मैं थारे गेल रह लूंगा, मन्ने कोनी चाहिए कुछ भी। बेटा। अरे सारी चीज चाहिए भाई, घर भी चाहिए, लुगाई भी चाहिए, सब। बहू घर की लक्ष्मी होया करे सै, हैं? अर लक्ष्मी नै धमकाया खुड़काया ना करें, जड़ ते ही चाले, प्यार ते ही समझाया करें। अर रही बात, या जड़ै खुश रहेगी ना, वा ए जगह ले लेगी। के बात होगी बेटा, हैं? तो माँ, मैं कोनी, मैं भाई के धोरे रहूंगा, मन्ने कोनी रहना। मैं अड़े हूँ, मैं किते जाऊँ थोड़ी हूँ भाई। भाई तै अलग तमने कौन कर सके सै, हैं? अरे मेरे राम लखन सो तुम तो, अर ये दोनों बाहण कौशल्या जिसी सै, मैं इन्हें भी कोनी पाटण दूं, तुम चिंता ना करो। अर रोण की जरूरत कोनी बेटा, कोई बात ना। देख न्यू कही थी ना किसी स्याणे माणस नै, बोले एक बेल कै दो तुम्बे हों, कोई मीठा कोई खारा, तो अपणा एक खारा तुम्बा सै, इसनै भी संभार लेंगे बेटा, हैं? रोणा ना करो, ए दोनों भाई बैठक में बैठ जाओ, जा मैं दूध लेके आऊँ। हे भगवान, हे मेरे सच्चे बादशाह, हे मेरे मालिक, मेरी बहू नै सतबुद्धि दिए, मेरे घर में खोड़िया करण तै रह जा, इसनै इसा ज्ञान दे दे, मेरे घर की सुख शांति भंग ना हो, बस यो प्रेम बण्या रहे। जय हो मेरे मालिक, तू ए करेगा बेड़ा पार मेरा तो, तू ए करेगा मालिक। के सोचण लगी? सोचूं तो सच्ची हूँ। वा जब कह दे किमे भी, मन्ने यो चाहिए, मन्ने वो चाहिए, जब कह दे हो दे दे इसने, के बात? वो तो सामान काढ के देण की कही है, जी काढ के देण की ना कही, इतनी क्यों सोचे है? सामान के न्यू ही धरया जा है, न्यू ही निकल जा है। मैं धरवा दूंगा। हाँ, एक दिन वा घर तै काढ देगी, कह दिए चाल घर तै चालांगे, रोड पे बैठा दियो फिर मन्ने ले जाके। भाई भाई रह लेंगे इकट्ठे, इसमें रहे उसमें रहे, के फर्क पड़े यार? फर्क किमे कोनी पड़े। मानूं हूँ, बस पर उसने भी थोड़ी समझाओ ना। किसी पागल बात करे, जो समझा तो फिर कहने की जरूरत पड़ेगी के, समझनी है ना? तो फिर आगे जो करेगी ना, वा भुगतनी भी आप पे नै पड़ेगी। ये जो किमे भुगतनी तो पड़ेगी, न्यू है किमे कोनी, उसमें थोड़ी साफ सफाई करके ना, थोड़ी वाल पुट्टी झड़ रही है। और उसमें बस थोड़ा रंग पेंट हो रहा है, और किमे फर्क कोनी, कमरे सेम है, गैल के बने हुए हैं। बात कमरा की कोनी हो रही, बात उसकी हो रही है। जी तेरा भी ना करता मन लगा काढण नै सामान। सही कहो, जब मेरा ना करता ना, ना थारी बात मानती, मैं भी उठे उसकी ढाल खूंड बजा लेती। अच्छा रा। हाँ। समझदार है? ना, पागल हूँ। देख ले सामान। ठीक है, आ जाओ, धरवा दो। चल।